डॉक्टर हवस का गा? काय गा सियान, कइसे लागत हे बता? अरे मोर गोड़ हाथ अब्बड़ पिरावत हे बाबू, बने असन दवाई दे दे गा। ए उमर में इसने लागथे गा सियान। बता, दवाई दंव कि गोली दंव कि टॉनिक दंव, बता। अरे गोली दे दे भैया, मोला सूजी पानी बहुत डर लागथे गा। ये ले, ये दवाई ला तीन टाइम खाबे, सुबह, शाम, दोपहर के। ये दवाई ला दू टाइम खाबे, सुबह अउ शाम। अरे के पैसा होइस तेला बता दे भैया, धान काट के दिहों गा। 70 रुपया होइस। अरे एक बार बने समझा दे भैया, अउ कैसे कैसे खाना हे तेला। नहीं समझ आही त फोन करके पूछ लेबे, तोर नाती मोर नंबर ला जानत हे। बता जी, तोला काय लागत हे? मोला नींद नी आवत डॉक्टर, नींद के गोली दे दे। तोला ए उमर में काय टेंशन हवय जी? मोला शादी के टेंशन हवय, लड़की मिलही कि नहीं मिले, काबर कि 5 साल हो गए, कई झन ला मिलबे नहीं करत हे। अरे लड़की के का टेंशन पगला, लड़की, टमाटर अउ सब्जी एक जाथे तब एक आथे, देसी जाथे त हाइब्रिड आथे। टेंशन ते बिल्कुल मत ले। हाँ, तोर ला बता जी। ओला। एक मिनट रुक जी, फोन आवत हे काकर। उठाइए ना। हेलो। अच्छा डॉक्टर, दवाई ला चाय में खाना है कि दूध में? ओला गरम पानी में खाना है रे बाप। बता जी, तोला कइसे लागत? मोला। रुक, रुक, रुक। उठाइए ना। फिर फोन आवत। हेलो। अच्छा डॉक्टर, दवाई ला सौघे खाना है कि पीस के? अरे जैसे तोर मर्जी वैसे खा सकथस रे बाप। हाँ बता जी, कैसे लागत तोला? मोला। अरे रुक, रुक। उठाइए ना। फिर फोन आवत। उठाइए ना। हेलो। अच्छा, दोनों गोली एक साथ खाना है कि अलग-अलग खाना है? अरे जैसे तोर मर्जी वैसे खा रे मोर बाप। अच्छा, शाम के मतलब 4 बजे खाना है कि 5 बजे खाना है कि 6 बजे खाना है? 4, 5, 6, ते कतको बेर खा रे मोर बाप, कतको बेर खा, फेर मोर जी ल मत खा। ये डोकरा दिमाग खराब करके रख दिस गा। अब स्विच ऑफ करके रखूं। डॉक्टर, ओतका गोली मार जही कि काली जुआर अउ आना है? अबे साले डोकरा, तैं का तोर पूरा खानदान ओतका दवाई में ठीक हो जाही। तैं आज के बाद मोला शकल दिखाबे ते साले ठीक नहीं बनही, बता दे। मैं तोर सामने में हूँ डॉक्टर साहब, तैं काबर फोन में जबरन मोला अंते तंते बोलथस? चल बता जी। वहा दिन के गोली कब शुरू कर दी? ओकरे बना। चल बता जी, कैसे आज कैसे लागत हे? मोला स्कूल जाके मन नहीं लागे, कुछ दवाई या गोली दे। अच्छा, तोर स्कूल के बजे लगथे? 5 बजे। ते के बजे उठथस? 10:30 बजे। ये मेंटल मन ह मेंटल हॉस्पिटल में जाना चाहिए, मोर कर काबर आ जाथे, ते समझ नहीं आए भैया। फिर का सोचत हस डॉक्टर, बता ना। अरे तोला दवाई गोली खाए नहीं लागे बाप, सुबह उठे कर 6 बजे, 5 बजे, सब ठीक हो जाही, सब, सब। अरे मनु, एती आ, तोला कैसे लागत बता। कोनो सूजी नहीं दे, मजा के हाथ मोर। काबर भी? सूजी देथस त पिराथे, त मजा आथे। चल जा बे, कहाँ कहाँ से मोला पागल कर दिही हमन तो। डॉक्टर, खांसी के सिरप दे, माढ़ेच नहीं हे दे रे तो हुआ। तोला तो एक हफ्ता के दवाई दे रहे हो जी, कालीच। ते कैसे आजे अउ आगे? एके दिन में मार दिही कि सब ल पी दे मैं ह। हे भगवान, उठा ले बाबा, उठा ले। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। डॉक्टर साहब, अम्मट में कौन से कौन से अम्मट साग ला नहीं खाना है? मुरई साग कि कढ़ी साग कि भाटा साग? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अरे सब झन इही गांव रहिथे भैया, धमनी, पुरनी धमनी, नवा रायपुर।